त संगवारी मन ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, आज के दिन हमन ले बेहद ही दुखद हवय, काबर कि आज वीडियो शूटिंग के दौरान हमर भाई राहुल के मोबाइल जो है क्रैश हो गए हवय, मतलब कॉम्बो पूरा खतम हो चुके हवय। त हमन ले एकर लिए बहुत ज्यादा अफसोस हवय, काबर कि एके ठो मोबाइल रहिस हे। कुलदीप भाई करा तो मोबाइल हवय, बट फैमिली भी यूज करथे, और मोर करा पास लेकिन छोटे छोटे मोबाइल हे, 3G mobile हे, जेकर कारण एमा न वीडियो क्वालिटी है, न कुछ न कहीं, मतलब नहीं बन पावय। और एके ठो मोबाइल रहिस हे, जब हमन वीडियो एडिटिंग करत रहेन, रिकॉर्डिंग करत रहेन, त आज शूटिंग के दौरान वो भी गिर गए, पक्का फर्श में गिरिस, एकर कारण ये पूरा स्क्रैच हो गए हे, देख सकत हा आप मन। संगवारी हो, जे मोबाइल से हमन ये सूचना रिकॉर्ड करत हन, वो मोबाइल हमन के नो है, वो मोबाइल एक्चुअल में मोर भैया के। और ये मोबाइल हा भैया मन के साथ साथ कली ले पंजाब चल दिस। त संगवारी हो, एकर लिए हमन बहुत ज्यादा अफसोस हवन। त सबसे पहले तो हमन ला पैसा जुगाड़ करे बर लगही, ओकर बाद जात हन दुकान में, पता करथन कि कतना लगत हे, फिर एला बनवाए बर देबो। और पता नहीं कब तक बनही, त वीडियो अभी नहीं आ सके। मैं आप मन ला ये बोलना चाहत हूँ, काबर कि मोबाइल देखा पूरा स्क्रैच हो गए, पूरा खतम हो चुके हे, तो कम से कम 10-15 दिन लग सकत हवय। हमन तो वीडियो वैसे रिकॉर्ड करे रहेन, एमा वीडियो क्लिप भी हवय, त अभी मोबाइल ला देहे बर लगही और मोबाइल में थोड़ा टाइम लगही, त वीडियो एडिट भी नहीं हो पाए। त बस यही कहना चाहत हन संगवारी हो, धैर्य रखे रहिहा, वीडियो आही, बहुत जल्दी आही। और इसी के साथ मिलत हन बहुत जल्द। त चला अपन अपन ख्याल रखिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।